मत, रोवे मत, वीडियो बिगड़ जाही तो। हिला मत, हिला मत। जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन ला अपन यूट्यूब के चैनल मा, रीना देवांगन मा। त संगवारी हो, सबसे पहली बड़े मन ला प्रणाम और छोटे भाई बहिनी मन ला बहुत सारा प्यार हे। त संगवारी हो, आप मन कैसे हो? आशा करत हूँ कि आप मन सब झन बने बने हो, स्वस्थ हो, मस्त हो। हमू मन ना सब झन बने बने हन। त संगवारी हो, आज के ब्लॉग है ना बहुत ज्यादा खास होने वाला है। और आज के हमर ब्लॉग वीडियो मा का का है ना, तेला जाने बर आप मन ना हमर ब्लॉग वीडियो मा शुरू से लेकर अंत तक बने रहो। त आज सुबह के नाश्ता में मैं बनाने वाला हूँ इडली। त दाल अउ चावल ला ना मैं एक दिन पहले भिगा के रख डले रहे हूँ, रात में ही मैं ह पीस डले रहे हूँ। त एला ढक के रख दे रहे हूँ रात भर के लिए, ताकि यह फूलही करके। ओकर बाद ना मैं गैस में रख डले हूँ दाल, कार कि मैं ह दाल वाले बनात हूँ, ओकर कारण दाल में रख डले हूँ गैस में। और ऐसे देखो, भांटा और मेथी, प्याज, टमाटर, एकर में ना आज चटनी बनाने वाला हूँ। ए साइड देखो, बारीक टमाटर ला भी मैं काट के रख डले हूँ, एकरे चटनी बनही। ओकर बाद में ना मैं हा इडली के सांचा निकाल ले हूँ। ओकर बाद में ना तेल रखे हूँ छोटे से कटोरी में। त ये सबो खंड में ना तेल में ला लगात हूँ, काबर कि इडली ह मत चिपके करके, और जो इडली डालहूँ ना वो आसानी से निकल सके करके। तो मोर तेल भी लग चुके हे। ओकर बाद ना मैं ह सांचा गरम करे हूँ पानी डाल के। ओकर बाद ना एमा इडली रखे, तो मोर इडली भी ना बन के तैयार हो गए। देखो, मोर इडली भी कतना मस्त फूले हे, पर पहले से ना थोड़ा कम फूले हेवे, कार कि पति देव के हड़बड़ी के कारण ना, मतलब लेट में फिंका हूँ ना, तेकर कारण कम फूले मोर इडली ह। अउ मैं सांभर के जगह में ना दाल ला हमेशा फ्राई वाले दाल करके बनात हूँ। त आप मन भी बताओ कि आप मन ह कइसने वाला बनात हो सांभर, तेला कमेंट करके। तो मैं ह तो यही वाला बनात हूँ। तो ये देख लो संगवारी हो, पति देव ह अपन काम बुता मन में लग गे, नहा धो के आ गे हेवे। अब इडली के का बनावत हे जी? अब मैं बनाने वाले हूँ नारियल की चटनी। तो चलो देखो कैसे बनाता हूँ मैं। हाँ, मैं अलग तरीके से बनाता हूँ संगवारी हो, देख लो। तेला मैं नहीं बनाऊँ, मैं बनाता हूँ ना, तेला पसंद नहीं है नारियल की चटनी ले, तेरे कारण अपने बनाथे। जब भी इडली बनाता हूँ ना तो इच्छा बनाथे। त ये ले हे चना दाल, है ना जी? ये चना दाल बोल, का बोलथे जी? फूटे वाले चना हरे। फूटे वाला चना हरे, जेला ना छील डले हे। ये देखो, पति देव ह डाल डरिस हे चना ला जार म, दिखान जी। इतना सारा हो जाही? हाँ? थोड़ा सा डाल ए। अब एमा डालत हे नारियल, एला पीसबे ना जी बारीक। तो ये ह एला बारीक पीसी, फिर एला मोर ख्याल से एला छौंकही ये ह। अउ मोर टमाटर के चटनी तको बन के तैयार हो गे हे। त कोन कोन ला पसंद हे संगवारी हो हमर टमाटर के झोझो, मतलब कि चटनी ह, उहू ला कमेंट करके बताहू। अउ देखो, कढ़ाई में तड़का तको दे डले मोर पति देव ह, अउ ए साइड छौंकत हे जो नारियल के चटनी बनाए रहिस ना, नारियल अउ चना डाल के, ओला छौंकिस हे। ते देखो, अब पति के ना नारियल चटनी तैयार हो गे हवय। एकदम मस्त दिखत संगवारी हो, खाए म अउ बहुत ही ज्यादा टेस्टी लगथे, बहुत स्वाददार बनाथे ये ह। अब मोर इडली तको बन के तैयार हो गे संगवारी हो, अउ महू ह परस डले हव पापा के लिए हरे, जो हरा वाला चटनी डाले हव ते ह। मोर मम्मी बिना मिर्ची खाथे ना, त मम्मी बर बिना मिर्ची वाला निकाले हव, त जात हव मम्मी ला दे बर। त मोर मम्मी ना पहले इडली नहीं खात रहिस हे, जब से मैं बनाए बर धरे ना, तब से मम्मी इडली खाथे। अउ पापा बोलत रहिस हे कि जो बनाथे ना बाजार में, तेकर से तोर वाला ज्यादा अच्छा लगथे इडली ह करके। अउ ए साइड हमू मन ह इडली खाए बर बैठ गे हव, मैं अउ मोर पति देव, हमन लास्ट हमही मन खावत हन। त मोटी अपन लिए पहले निकाल डरे हे, अउ मोर लिए निकालत नहीं रहिस हे। बोले त निकालत होशियार चंद। तो नहीं खाबो? होशियार चंद। ए डोर हम तो इडली अमा हे डहान। इडली नो हे जी, रसगुल्ला। एकदम मस्त बने संगवारी हो। चलो आओ संगवारी हो, आप मन भी हमर मन के साथ में ना इडली के ना नाश्ता करू ना जी। अब बता देथन ना, इडली है ना, एकरे पसंद के बनाए हव, इला पसंद हे करके बहुत दिन से जिद मोर पसंद नहीं है, एकरे सबसे ज्यादा पसंद है। झूठ काबर बोलत हस? नहीं, ते जिद करे रेस कि नहीं? सच सच बता। ते पहले जिद करे रेस कि नहीं? होशियार चंद झूठ बोलथे बहुत ज्यादा। नहीं, नहीं संगवारी हो, यही ना जिद करे रहिस हे कि ना इडली बना, इडली बना करके ना काली जोर के रट धरे रहिस हे, तेकरे कारण ना मैं बनाए हव आज इडली ला, है ना? सही सही बता। और सबसे ज्यादा यही खाथे। त खाए के बनवाथों मैं, सबसे ज्यादा यही खाथे हम। खाए में भले खाथों, पर शौक तो तोर हे ना, बनवाए तही हो। चल ठीक है बेटा, खा। ए काम वाले भाई, मांज ना रे। आने मांज। त देखो, अब मैं ह एक साइड रख डले हव चावल ला अउ एक साइड रखे हव दूध, काबर कि मैं दोपहर में उबाल के रख दे रहथव दूध ला, काबर कि चाय वाय बनाए बर पड़थे करके, त ओकर कारण दूध ला एक साइड उबाल डले हव। अउ मैं दोपहर में मैं ह बनाथव चावल, काबर कि ना सुबह तो मैं ह सब्जी अउ दाल ला बना देथव, ओकर बाद मैं बनाथव चावल। त देखो, मोर चावल ह अभी बने नहीं हे, त दोनों साइड मैं ह रख डले हव। त संगवारी हो, अब मैं आवत हव ऊपर म, थोड़ा से ऊपर आ जात हव करके ऊपर आहूँ, काबर कि ठंडा लागत हे, नहाए धोहूँ त। त एकर बाद मैं ह आहूँ ऊपर थोड़ा से धूप तापे के लिए। यहाँ रे पति देवता को हवय, का करत हे जी? ते ह झंडा लगावत हे संगवारी हो। देखो, कांग्रेस के लगावत हस का? ऐ? बोल। ते देखो, ए लगावत हे कांग्रेस के झंडा। हमर भूपेश काका हे त संभव हे, अउ सत्तू भैया हे त मुमकिन हे। अरे दादा रे। त पंजा छाप ला वोट देना हे संगी हो, संगवारी हो। ते हे देखो ना, ए साइड ए रे कांग्रेस के रे झंडा लगा हे, पंजा छाप पे वोट दो। ऐसे हमर पूरा मोहल्ला ह पूरा झंडा वंडा से सज गए हे, वोटिंग के लिए पूरा तैयार हे। ये देखो पूरा लगा हे। अउ ए साइड ना बड़े जन पोस्टर लगे हे हमर घर करा, देखो। ओ देखो, बड़े से पोस्टर लगे हे ओकर ना। हमर भाजपा के दावेदार यही हरे। कोन, मैं हा? त अभी है ना हमर बिरगांव म ना चुनाव प्रचार मन ना शुरू हो गए हे। एकदम मस्त धमाकेदार चलत हे चुनाव में, मस्त बाजा वाजा के साथ मन ना प्रचार प्रसार बर आवत हे घरों घर में। त आप मन ला ना हमर बिरगांव म चुनाव प्रचार जो होवत हे ना, वो कैसे होवत हे, तेला आप मन ला चलो दिखावत हव। त देखो, चुनाव रैली में ना मस्त ढोल अउ बाजा के साथ में हमर चुनाव रैली ह निकले हे। अउ देखो, कतना सारा पब्लिक हे, बहुत ज्यादा भीड़ हे, एकदम ना मेला के जैसे लगत हे, अतना सारा पब्लिक ला देख के। अउ ऐसा देखो, मोर मौसी मन तको हवय, हमर मोहल्ला के हरे, एमन पंजा छाप में वोट दो कांग्रेस में, ऐसे कहिके ना एमन ह अपन झंडा ला ना लहरावत हे। देखो, हफर तको गे रिहिस एमन ह, हमन ला देखत देखत। त इही वाला चाचा ना कांग्रेस म खड़े हे, त एदे हाथ जोड़ के बोलत हे कि हमर कांग्रेस साइड देखे रहो, ऐसे करके। त संगवारी हो, आज मैं जावत हव वैक्सीन लगाए बर, ओ हवय मोर फर्स्ट डोज हरे, जे लगाए बर जात हव। त एदे अपन आधार कार्ड भी मैं ह धर डले हव, मोला लगत हे एकदम गर्मी, एकदम झिनझिनाहट लगे शरीर ह, काबर कि मैं ह सुई से बहुत ज्यादा डरथों। जबरदस्ती लगा। आज एला फाइनली लगानेच हे वैक्सीन। मितानिन मन आए हे, ते मन आज तो नहीं छोड़न करके बोलत हे एला। चल बेटा, चल, चल, चल। बहुत दिन से बचे हूँ सुई लगाए बर, पर आज ये लगवाई दिस आज, मतलब लगवाई अभी जाके, त जात हूँ लगाए बर, डर लागत हे। नहीं लगा, नहीं बनी। सही में। त अब हमन ह वैक्सीन लगाए बर जाए बर हमन ह निकल चुके हन। त एदे इही वाले घर के पास म ना मोर वैक्सीन ह लगही। त ए आंटी मन ह जानत हवे कि मेहा वीडियो बनाथों करके, मोर वीडियो ल देखथे, त ते मन इशारा करके ना हंसत रहिस हे। ए हरे मोर मितानिन दीदी, जे है ना मोर पकड़ के ला हे कि चल आज सुई लगाच के रहूं तोला, ऐसे करके। रोबे मत। रोबे मत। वीडियो बिगड़ जाई तो। दबा दे। हो तो गया आपका, आपका। अउ वैक्सीन ह तो लग गे। वैक्सीन लगे के बाद म ना मोला दिस हे दवाई, काबर कि बुखार उखार आ जाथे ना, त ओला खा सकथन करके। अउ अब जाथों मेहा घर। तो देखो संगवारी हो, फाइनली ये है ना मोर सूजी बेधवा आ गे। ए दे मोर रिजल्ट, नवा प्रमाण पत्र। कौन सा वैक्सीन लगे तोला? कोवैक्सीन लगा हों मैं। कोवैक्सीन लगा है 28 दिन वाले, और बहुत मुश्किल में लगवा है। देखे हो आप मन वीडियो तो देखे हो, कैसे नखरा मारा ना। ए जगह सुई बेधिस हे, एकदम जोर से बेधिस हे, ए जगह बेधिस हे, एकदम बने लगिस ना? मीठा मीठा दर्द था। अब बहुत मुश्किल से लगा हूँ मैं ना, बहुत दिन से बचत रहे हूँ सुई लगाए बर, पर आज मितानिन मन आइस हे त फेर नी बच पाइस हे और तुरंत पकड़ के ले गेला। आज घरों घर में लगावत ना जा जा के। मितानिन वाले दीदी हरे, मतलब घरेच के हरे, पासेच में रहिथे, त फेर नहीं लगाए करके पता लगिस हे, त आगे वो घर में रानू ह नहीं लगा है, मतलब रीना ह करके। एकर घर में नाम रानू नाम है एकर, बता देथों आप मन ला। अउ एदे वाला दवाई दिस हे, बुखार उखार आई, जाओ हाथ पिराई त अभी और खुश रहो। गुपचुप ह बंद हो गे, तेला कैसे करबो? हाँ, नहीं तो खाबे देख। तो चलो फिर अंदर चलथन। चलो, चलो, चलो। तो संगवारी हो, अभी अउ हमन चुनाव वाला रैली आहे, तो देखे बर जावत हन। अभी एक झन अउ गिस हे, अउ एक झन अउ आवत हे। तो एदे पति देव तको आत हे मोर पीछू मा, उहू देखे बर। आ रिया। अच्छा लागथे चुनाव वाले, बने बाजा वाजा म आथे ना, बने लागथे। अरे हो, अभी हमन ना ऊपर छत में आ गे हन, चुनाव वाला जो रैली आवत हे ना, ओला देखे बर आ गे हन। त ये देखो, ये देखो, पति देव तको आहे मोर संग देखे बर। त अभी चे ना एक झन कांग्रेस वाले ह गिस हेवे रैली वाला ह, अब ओकर बाद आवत हे भाजपा वाले ह। त अइसने ना अभी बहुत झन अइसने पद मन में सब खड़े खड़े हवय, कोनो साइकिल छाप म खड़े हे, कोनो ह हल छाप म खड़े हे, अइसने करके पूरा खड़े हवय। अउ एती देखो कैसे ढोल बाजा के साथ म ना तको आवत हेबे चुनाव रैली म, तेला आप मन ला देखात हव। तो संगवारी हो, अब दोपहर भी हो चुके हे अउ घर में खाना पीना भी मैं दे डले हव। खाना पीना महू खा ले हव, घर के थोड़ा बहुत काम मोर रिहिस हे, उहू मन ला मैं कर डले हव। तो मैं ह, आप मन देखो छो, मैं वैक्सीन लगाए बर गे रहे हव, तो वैक्सीन लगा ले तो थोड़ा सा मोला ठीक नहीं लगत हे, तो मैं ह जात हव आराम करे बर। तो आप मन से ना मैं ह फिर से शाम से मिलहूँ संगवारी हो, अउ आप मन से मैं ह फिर से गोठ बात करहूँ। तो तब तक आप मन हमार वीडियो म ना बने रहू। त अब मैं ह शाम हो चुके हे संगवारी हो, त तुलसी माता ना देखो दिया अगरबत्ती मैं ह लगा डले हव, पूजा पाठ कर डले हव। ओकर बाद बना मैं ह किचन म बनावत हव चाय, कार की शाम के समय म तो चाय सबके घर बनथे संगवारी हो। त देखो महू ह दूध वाले बनावत हव चाय, त चढ़ा के मैं ह रख डले हव चाय पत्ती, दूध एमन ला मैं डाल डरे हव। अउ ए साइड मम्मी के लिए करे हव गरम पानी। त मोर चाय ला बने के बाद म देखो मैं ढाल डरे हव कप मन म। त स्माइली ला कप म ना जब से लाहव तब से पतिदेव इहू म पियत हे। त ये पतिदेव के लिए रख डले हव। अउ आज महू ह शाम के चाय पिए के मन करिस, मतलब चाय पी हो। आज मोला चाय अउ टोस्ट खाए के मन लगिस हे। त देखो मैं चाय अउ टोस्ट खात हव, अउ मैं एक हाथ, दोनों हाथ में एक ठन टोस्ट पकड़त हव अउ ऐसे करके ना ऐसे डुबात हव। एमा ना ये वाला टोस्ट में ऐसे करके पूरा सोखात हव, काकि मोला चाय पसंद नहीं है, तो एमा से डुबाए के लिए बस ना ऐसने रखत हव। तुम खाबे का जी? देखा ना। ते दे, मैं खात हव चाय तो शाम के। अब ए साइड में ना पति देव ह चाय बिस्किट खाए बर बैठ गे, अउ का खात हे हमेशा की तरह सीएनसी बिस्किट, अउ का बोलथे बिस्किट ला घोल के खाही चाय में डाल के। कैसे? तो जी, एकर स्वाद ह डबल हो जाथे। देखबे त हलवा असन पूरा फेंट डलथस ओला। अउ अपन स्माइली वाला कप में पियत हे भाई, जब से लाहे कप ला तब से इच कप में पीथे, अब स्माइली कप में, है नी? मोर फेवरेट कप। अच्छा, तो फेवरेट ले ना, एक घाव स्माइल करना वैसने वाला। वो ये देखो संगवारी हो, मोर मशीन है ना बिगड़ गे हे, कम 2-3 दिन हो गे बिगड़े। ते दे पति देव है ना आज मिस्त्री बुता करके आज बनावत हे एला। ये देखो, त देखो पापा ह तको आ गे हे हेल्प करे के लिए। त पति देव से नहीं बन पात रहिस ना, त पापा ह महू हेल्प कर दूहूँ करके आहे, काबर कि पापा ह जानत हेवे ना मशीन वशीन के बारे म कुछ जानथे, तेकर कारण पापा ह आहे मशीन ला मोर बना देथों करके। त संगवारी हो, फाइनली मोर मशीन ह बन गे, मोर पापा ह बना दिस हे दे मशीन ला। अब वही ला ट्राई करके ना मैं ह सील के देखत हूँ, एकदम मस्त बन गे। पहिली ना बहुत ज्यादा खराब आत रहिस धागा वगैरह का, नहीं देखो मोर ब्लाउज मन तको रखाए रहिस, सिलाई नहीं रहिस हे, दे वही ला भी सील के देखत हूँ मैं ह, एकदम मस्त चलत हेवे। मिस्त्री असन बना डले हे पापा। तो संगवारी हो, घर में मम्मी पापा मन तको खाना खवा डले हो, अउ महू खाना खा डले हो। घर के कुछ काम बुता रहिस हवय ना, मंजना धोना, उहू मन ला मैं ह कर डले हो। अउ रात के करीबन 10, 10:30 तको बज गे संगवारी हो। त आप मन से ना मैं यहीं पे विदा लेवत हूँ। त आज के ना मोर ब्लॉग वीडियो ह आप मन ला कैसे लागिस हे, तेला आप मन ना कमेंट करके जरूर बताहू। अगर ब्लॉग वीडियो पसंद आ गे होही त लाइक कर दूहू, शेयर कर दूहू अउ कमेंट कर दूहू। अउ अपन हमर चैनल है ना, जो लाल कलर के सब्सक्राइब लिखे है, वो सब्सक्राइब करे बर झन भुलाहू। झन भुलाहू और यूट्यूब के घंटी के बेल आइकन ला संगवारी हो ऑल मा जरूर सेट कर लूहू, ताकि जब मोर नवा नवा वीडियो आए ना, तेकर नोटिफिकेशन ना आप मन के पास मा पहुँच सके। तो फिर जय जोहार संगवारी हो, जय छत्तीसगढ़, शुभ रात्रि।